महाराज, आपण कृपया मंडपेमान बेसेर कृपा करो। एरे नंतर हरिभक्त परायण अनिल महाराज वरो भजन विय। आरोज। चाल, ढोलक मास्टर अभय चव्हाण। हा, चराचरे मय वास करे बळे चैतन्य शक्ती आदिभुजा, याडी जगदंबा भवानी, जगद्गुरु सेवालाल, दानशूर बामालाल महाराज, तपस्वी रामरावजी महाराज, बेटे जोखोळ मार माता पिता, याडी भेन, गावकरी मंडळी, नायक नसाबी, पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत अध्यक्ष मंडळीन मार विनंती, पेलो मारो जय सेवालाल छ। अरे भाईयो, अबे तो राजू जे गायो, इथे लोक जे जीवात्मान जतरा शब्द आपण बोलिया, ये शब्द से कमी पडच। अन असो व्यक्ती आपल्या टांडेमाई चलो गो, पूर्ण जागा आज वर निमित्त खाली पडच। करताणीन आज रात्रभरेती सारू नामेरो दान करे आयेवाळो छ आणि सवार अन्नदानेती पूर्ता करेवाळो छ। तरी गावकरी मंडळी मार विनंती छ की घर कोई न थांबता स्वर्गीय देवसिंग धावजी राठोड इंदूर कार्या सारू आपण आता उपस्थित वेर कृपा करणो। मनुष्य जन्म तो दुर्लभ है, न मिले बार बार। तरु पथा तो गिर पड़ा, फेर ना लागे डार। वो दुमार होटो लागेवाळो छेई र। छेनी रे भिया। करताणीन आजी बापूजी चले गो। आवडा मोटो परिवार, चौभाईरो परिवार। जेन चौभाई कच पाची पांडव। वा वा। वो चौभाई परिवार, आवडा मोटो परिवार, नायकेरो परिवार, एक आदर्श परिवार। आणि दी बेटा आणि एक बेटी। फार सुंदर सेवा किदे बापेर, आखरी दम तक ओर सेवा करन वाट लगा दिने। करताणीन वो बापेर नामेती आपण थोडसे वेळ मळीच, आपण नामेती ओर भजन करेवाळा छा। वा वा। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। तपस्वी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुदेव कसोसिंग महाराज की जय। शास्त्री शंकर महाराज की जय। भाया तारो नाम कणे कणे मा, भाया तारो नाम कणे कणे मा, नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। ए भाया तारो नाम कणे कणे मा। ए भाया तारो नाम कणे कणे मा, नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। ए प्रभु सेवा भाया, वा, वा, वा। दोन प्रार्थना करू छू। हा, वा। हम टांडेवाळ सुद्धा प्रार्थना कराचा। वा रे बाबा। एक जीव आत्मा तारे कन आयो छ। हा, रे बाबा। वो आत्मान सुख समाधानी मळ। सुख समाधानी मळ। वा रे भाई बाबा। ओरे सारू हम दोन प्रार्थना कराचा। शाबास। कोनी का? बरोबर। करता सेवा भाया दी शब्द बलांताने आपण आगेर कार्य सुरुवात करवा चला। वा रे भाई बाबा। ए भाटारो नंगारा वाजो काकडी तान। आहा। ए पानेरी तो थाळी वाजी सची घोळा गाज। बोला, बोला, बोला। काई नांद फोडायो भाटा पाने। पाले बाजो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। हेलो। ए भाटारो नंगारा वाजो काकडी झांझ। आओ। ए पानेरी तो थाळी वाजी सरसी घोळा गाज। बोल भिया बोला। काई नादा बोलायो भाटा पाने। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। ए बिदारारी गोद लागी तांडो लगायो। बाबा। छोरी रो तारू बतायो। बोल भाई बोला। एलो भजन गाऊं छू तारो नामे। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। हाँ भाई। नाव लगायो, नाव लगायो जुड़ी के सारे मा। ए पिंडारी गोद लागी तांडो लंगायो। वाह भाई वाह। तारू छोरी रो वेतारू बतायो। बोल भाई बोल। एलो भजन गाऊं छू तारो नामे। नाव लगायो, दाव लगायो झुलेरी के साहेब। ए दिल्ली रो फरंगी तोन महसूल मांगो तो भाया, महसूल मांगो तो। अरे भाई वाह। हा, हा। सोबतेम वेर जीतो तो, वोत लढाई जीतो तो। बोल बच्चे बोल। काल तोन नाको भाला दिसाळे। दाव लगायो, दाव लगायो झुलेरी के साहेब। दाव लगायो, दाव लगायो झुलेरी के साहेब। हॅलो। सेवा हम प्रार्थना कीदे राजू। वा, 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 वा। ए सेवा भाया, हाव। तू स्वर्गे महली मुकाम छी। शाबास। करतानी हम तोन प्रार्थना कीदे। हा बा। कि हमारे जीवात्मा हमारो देवसिंग नाईक। वा रे भाई वा। सेरो जीवाळे कनीती प्रेम देवाळो। वा, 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 वा। घरेवाळेनच प्रेम कोनी दिनो। शाबास। सारी टांडेन घरोघर प्रेम दिनो। वा रे बा। सेर माईती हसन बोलन जायवाळो। जायवाळो व्यक्ती महाराज आज आपणेम छेनी। कोनी क? वा, वा। आणि दुकेन सोसेवाळो बी। वा, वा, वा। अतरा प्रेमी मनक्या, प्रेमी मांगत हिंडू जगत में। प्रेमी मिले ना कोई, एक प्रेमी मिल गया तो सब जन्म का फल होय। एक प्रेमी जर मिळ जाय तो सब जन्म का फल होय। कोनी काई? वा, वा, वा। करतानी ई आत्मा जते तोण ओर श्वासेम श्वास वेतो। वत्तानी जीवनेर आस रे भिया। वत्तानी ओर जीवनेर आस वेती। वा, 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 वा। जना आपण देखे दी दन ओर कन बेटे। हा बा। ओर कुडी माई आत्मा हलरो। वा, वा, वा। कुडी माई आत्मा हलरो तो। हलरो तो। पण एकाएकी जो कोण ओर कुडी माई आत्मा, वा, छोडन चलो गो राजू। चलो गो बा। आणि आपण सारी तांडेवाळेन वंचित करन चलो गो रे। चलो गो रे बा। करतानी न, हा बा। ज्याचा खावे मीठ कला त्याचे काम करावे नीट। आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा भुला गो मायो मा। ए आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा। ए भुला गो मायो माय रे। ई आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा। भुला गो मायो मा। वा, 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 वा। वा रे वा। ई आत्मा छोडन चलो गो कुडीन। हा, भुला गो आज मायाम रे। हमारो धर्मसिंग मेघा राठोड बापूरो बेटा ओरे सामती एक 11 रुपया मळच। हा, गजानन देवसिंग राठोड बापूरो मोटो बेटा आणि ओर साथोसाथ हमारो भारत महाराज, हमारो जुनो महाराज, ओरे सामती 51 51 रुपया मळच। धन्यवाद। धन्यवाद। भगवानेन प्रार्थना कराचा। वा रे वा। करन भजन को। हा बा। आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा भुला गो मायो मा। ए आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा। ए भुला गो मायो माय रे। करतानी राजू राठोड ओर नानक्या बेटा ओरे सामती बापेर आत्मान शांती मळे बद्दल 51 रुपया मळच। कोनी काई? वा रे वा। अनु लखन ला। राजू किसन राठोड। दोई महाराज सूचना, अनिल महाराज असोला वाळो व तसेच जगदीश महाराज असोला वाळो। चलो। दोई वेनाव। अन छायाबाई राजू राठोड ओरे सामती 21 21 रुपया मळच। करतानी कच राजू? वा रे वा। भारी मोड मोड कीदो तो सणगार, कीदो तो सणगार, कीदो तो सणगार। ए हा। अरे भाई वा। ए भारी जोरदार सजायो तो ना। वा, वा, वा। कोनी वळकायो सोतार सोतार रे जीवडा भुला गो मायो मा। अभय। ए आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा। ए भुला गो मायो माय रे। ए भारी मोड मोड करतो तो सणगार रा। हा, वा रे भाई वा। भारी जोरदार सजायो तो येना। बोल भाई बोल। कोनी वळकायो सोतान सोतान रे जीवडा। भुला गो मायो मा। ए आत्मा छोड गो रे कुडीन जीवडा। ए भुला गो मायो माय रे। आज देखा राजू। वा। आपणे गामे माईर छचापर जवान ओर जतरा पोती पोत छ, जतरा ओर नातेवाईक ओर जे हसनाळू लोक छ, हा बने। आजे तोणी ऊपर कोई रीस किदे कोनी। कोनी महाराज। जत जत कार्य चालच, एक मनक्या असो र, सारी तांडेन लेतानी बेजाव। वा। अन कार्य जना आपण 12 वाजता समाप्त वच। हा। उ कार्य जो कोण 2.5 घंटा पर जातो तो राजू। केदू। ए चालवे छपरिया धर्मसिंग नरसिंग जाधव, इंदूर सामती 51 रुपया, मनोज तुळशीराम राठोड, इंदूर सामती 21 रुपया, पंडित भोजराज चव्हाण 21 रुपया, नितीन नाईक, इंदूर सामती 21 रुपया, गजानन वसंता पवार, इंदूर तोळा नाईक तांडा 21 रुपया, चंदन नाईक, इंदूर सामती 21 रुपया, उदराम नाईक 51 रुपया, होन्ना भावसिंग जाधव रामनगर 21 रुपया, गजानन होन्ना जाधव रामनगर 21 रुपया, विठ्ठल नरसिंग जाधव ए बापुरो सालो इंदुर सामुती 21 रुपया, उदराम महाराज जगदंबा देवीर पुजारी रेवाळ मेट 21 रुपया, गोपीबाई उदराम चव्हाण मेट ए दादार पोती इंदुर सामुती 51 रुपया, धारासिंग गेमसिंग जाधव इंदुर सामुती 21 रुपया, उल्हास दत्तराम राठोड इंदुर सामुती 101 रुपया, गंबा रमणीबाई नायकण ए बापुर मोट भोजन इंदुर सामुती 51 रुपया, अर्जुन बालाजी पवार रेवाळ लांजी इंदुर सामुती 101 रुपया, तुळसीराम दिपला नाईक इंदुरे सामुती 51 रुपया, अमृता आडे इंदुरे सामु सुद्धा 51 रुपया दिनगे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करतानी कच राजू, वारे। शेर सोबत नातो जोडन चलेगो। चलेगो रे बा। एकमेव मनक्या कसार पेटे माईरो। हा बा। वोन केना के। वारे बा। माणूस मरावे परी। कीर्ती रूपी उरावे रे बाबा। माणूस मरावे। कीर्ती रूपी उरावे। शाबास। अन कीर्ती साटा लार मेलन चलेगो। चलेगो, चालू विषय पर्या। धर्मसिंग गेमसिंग जाधव हेमणी 11 रुपया, कमलाबाई धर्मसिंग जाधव हेमणी 11 रुपया, धर्मीबाई मनीराम राठोड रेवाळ मेट 21 रुपया, सुमित्राबाई रामसिंग चव्हाण रेवाळ आसोली हमारे मासी सामुती 21 रुपया, अंगुरीबाई धर्मसिंग राठोड कासारपेठ बापुर पोती 11 रुपया, देवकाबाई इंदल जाधव तुळसी तांडा 21 रुपया, देवकाबाई सुभाष चव्हाण रेवाळ आसोली ये हमार मासी सामुती 21 रुपया, कमलाबाई हेमसिंग जाधव दत्तमांजरी 11 रुपया, कमलाबाई चंदनसिंग जाधव कसारपेठ 11 रुपया, वंदनाबाई अरविंद चव्हाण सिंगोडा 11 रुपया, भिक्का राठोड करंजखेड 21 रुपया, नंदू रूपसिंग जाधव इंदुर सामुती 51 रुपया दिनगे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करतानी कच राजू। ए आयो तो पगेरू चलेगो वडाना, चलेगो वडाना। वा रे भाई वा। तारे माई सेती नातो जोडणारा, प्रेम जोडणा। बोल भाई बोल। वो तो छोडना चलेगो घरदार जीवरा। बोला गो भायो बा। ए तला छोडा गो रे गो रे जीवरा। ए बोला गो भायो बारे रा। ए आयो तो पगेरू चलेगो वडाना। ए हाओ। ए दादे तिहना तो जोडणा। बोल भाई बोला। उ तो छोडना चलेगो घरदार जीवरा। बोला गो भायो बा। अतमा छोडा गो रे गो रे जीवरा। बोला गो भायो बारे रा। राजू, राजू, हा। ये घरेन गरज रे। वा बा। स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी। आई बापा विना भिकारी रे। असो देखनी, दी बेटावर सेवा किदे श्रावण बाळ कमी पड गेला। हा म्हणे। दी बेटावर सेवा किदे राजू। वा, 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 वा। श्रावण बाळ फिके महाराज। आणि दी बोडी वरी। वा रे। दी बोडी वर सेवा किदी, कनाई वोती मुंडो कोनी मोडी रे। मोडी कोनी रे बाप, छोरी नाही बघाई, छोरी सरीक सेवा किदी। छोरी नंगू सेवा किदी। वा, वा। अन जवळ एक बेटी वेती। वा रे भाई। आज गर्वेती केस कुछ वो बेटीन। वो बेटी कोनी वेती वोर। हा बा। वोर याडी वेती वो। शाबास। जो याडी बेटान हात पकडन चलावच। वा रे वा। उ जो बापेन हात पकडन चलाई रे। चलाई रे भ्या। ये चालू विषय याडी। परसराम किशन चव्हाण इंदुर सामुती 21 रुपये दिनगे, धन्यवाद। राजू रामी जाधव इंदुर सामुती 21 रुपये दिनगे, धन्यवाद। करतानी बापूर जीवने पर एक भजन बोलेवाळो छु। हा। अन म मारे कार्यक्रम रजा लेवाळो छु। बरोबर। लागली जे नंतर हमारा आयोजक कवी टाइम भक्कम वेगोच। तू दुखियारो दुख मिटायो नायकडा। काई गरीबी प्यास मिटायो रे। अरे भाई वाह। गोदी तरसे परायो भाई रे, दादा चले गो, दादा चले गो, दुनिया जोड़ता है रे। ए तू दुखियारो दुख मिटायो नायकडा। भाई। तू दुखियार दुख मिटागो नायकडा। अरे बाबा। काई गरीबेरी प्यास मिटायो रे। हा बा। म्हणजे तरसेल परायो पाणी रे, कत चलोगो दुनिया छोडताणी। ई नायकडा असो र। वा रे बा। अतरा जाडो मनक्या। हा बा। हमार पटल्या बापून मालम छ, हमार प्रल्हाद भाऊन मालम छ, हमार सकाराम मामान मालम छ। वा रे बा। कारण का की प्रत्येक कार्यार माई नानक्या सच्यावर पाणी वाढेनी, जवान सच्यावर पाणी वाढेनी, प्रत्येक वायाम पाणी वाढन चलोगो। वा बा। फक्त एक वर्षेती बीमार पडो करतानी रुको। कोनी काई? गोरा गरीबेरे कार्या ऊपर। बोल भाई बोला। हा। चार मित्र भेटे रोताणी रे। करतानी दुःख वच राजू। वा, वा, वा। बापूजीर बदलेम बोला, कारण कतो कधी छाता दाटेन करच। हाव नी महाराज। हमार प्रल्हाद भाऊन रोज फोन कर। वा। मन नेहमी फोन कर। आज वाईर दकाने भाम देखे। 8 दनेती फरेचा, 15 दनेती फरेचा। बापल मोर पतो छे। वो हरीर दकाने पर रोजेर जो 200 रुपया चाय परावळो मनक्या एकमेव। आज वो खुर्ची खालीच। आज? खुर्ची खाली महाराज। आज वो खुर्ची खाली तर जत जावाचा होत, काही मनक्या चलोगो हमेन चाया परावळो। हमेन चाया परावळो मनक्या चलोगो कारण कच। तो ना हरद करत रेच महाराज। ए हाव। वा रे भाई वा। उना बोलिये हमेन रोज रोज। बोला, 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 बोला। बोल वेगळा केरी येता हरी रे। दादा साहेब बोलया थोडा तारे रे। दादा साहेब पाणी रे। दादा साहेब हमेना थोडा तारे रे। तो ना हरदा करत राती गोदा। भावगीता रे गान गोदा। बोल भाई बोल। भारी मोठ वेगी केरे हाय रे। दादा झाले गो धुलिया थोडा तारे रे। पाणी रे। दादा झाले गो हमेना थोडा तारे रे। ए नाना काम लागो नानक्या सारी गो। मोठे सोबत मोठे सारी गो। भाई बोला। काही मिठी टाक बोलो तारी वाणी रे। दादा झाले गो धुलिया थोडा तारे रे। बाजी तळा देला भरायो पाणी रे। दादा झाले गो हमेना थोडा तारे रे। नानक्या वागण चलगो नानक्या सरीको। वा, वा, वा। मोठे सोबत मोठे सरीको। हा म्हणे। तारकन कधी भेदभाव कोण रे जीवडा। हा। आज हमारो परिवार, हमारे भावकीन, वा रे। हमारो टांडेन वंचित करन चलोगो रे। चलोगो बाप। कोनी काही? बरोबर। कच मंडप सजगो येरी शोभा, येरी रे शोभा, येरी तारी शोभा, येरी। हरी कोमल मूरती मांडवा मा दिसनी, मंडपे मा दिसनी। वा रे भाई वा। बोलू भजन अवतारो भाई रे। थोडा रे। बाजी तळा देला भरायो पाणी रे। दादा झाले गो हमेना थोडा तारे रे। ए मंडप सजगो येरी शोभा येरी। आहो, वा रे भाई वा। कोमल मूरती मंडप मा दिसनी। आहा वा। बोला भजन अवतारो वणी रे। दादा झाले गो हमेना थोडा तारे रे। यारो दादा झाले गो हमेना थोडा तारे रे। राजू, जेरे सर्व आत्राम समाधान बेटो तर, जेरे सर्वात बेटोच, ऊ मूर्ती येम छेचा। करतानी न, निर्मलाबाई शंकर जाधव सामती 21 रुपया। रुक्माबाई शंकर जाधव 21 रुपया, काशीराम चव्हाण वर सामती 21 रुपया, नवनीत राठोड वर सामती 21 रुपया, मला धन्यवाद छ। करतानी म मारे भजन मा आता स्टाप लेवाळो छु। चालो, लिस्टे वर चालो। एर नंतर लगेच हमारो हरिभक्त पारायण अनिल महाराज आता आपणो कार्यक्रम चालू करणो।